चारेच दिन के चांदनी हे, फेर अंधियारी रात हे। ये दुनिया के कड़वा सच्चाई हे मोर भाई। एक झन दाई अउ एक झन ददा चार चार झन बेटा ल पाल सकत हे, हाँ कि ना? लेकिन बाद में चार चार झन बेटा मिलके एक एक झन महतारी बाप ल नहीं पाल सके। जान दाई, राशन कार्ड बनवा ले, 35 किलो चाउर मिलही, ददा दूना ला खा लुहू, आवास वाले मिल जहू बढ़िया। हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। निराश्रित लिखवाए बर झंझट करइया कमी नइ हे दुनिया म। दाई ददा ल मिल जाए पेंशन, तहन बेटा बहू ल का टेंशन, है ना? जनगणना लिखाय आज तेकर कर कम कम नहीं लिखवाते डोकरी। या बेटा झंझेटा दाई ला फटफटी कोठा में लाद रहिते, हमन नो सगा हे ती करे की दे रहिते। या तब तोर बीपीएल में आतिस। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं। औलाद 100 झन भी हे लेकिन कौरव जइसे हे त बेकार हे, अउ एक झन भी हे लेकिन श्रवण कुमार जइसे हे त वो औलाद सार्थक हे। अरे पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी। चलिए, इसी भाव को मैं आप तक संप्रेषित करूं। एक बार रुकावट के लिए खेद है। चलिए, पुनः हाजिरी लगाएंगे। एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगा दीजिए। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की। और उतनी ही ऊर्जा के साथ तालियां बजे। कैसे? One, to, three. ओ, ओ, दुनिया मा तोर कोई नहीं, पल दो पल के साथ। दुनिया मा तोर कोई नहीं, पल दो पल के साथ। चारेच दिन के चांदनी हे। फिर हाँ, इसे आगे जवाब आना चाहिए, तब मैं जानहूँ तुमन ध्यान से सुनत हो कहिके। कहीं पूछबे त एकदम ऐसे सुकुरदुम नहीं होना है, है ना भाई? एकदम मतलब रिकॉर्डिंग के डांस के अगोरा में, है ना भाई? ऐसे फंसा के बैठे ते मतलब छोरात का, जेसीबी लगा के झीक नीचे कहीं तैसे कार बैठे, ऐसे क्यों बैठना? ऐसे बैठोगे ताली कैसे बजेगा? उलन जहू कि तो छूट जाही। अच्छा, फरिहा के बैठो अउ ताली अच्छा तगड़ा मारना, गांधी जी के चुंदी झर जाए। फिर अंधियारी रात, चारेच दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी, कहाँ सुहाथे भाई बहिनिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे। काबर कहे गे? नहीं, ते नहीं समझ सकस, ते कथा म ध्यान दे, ते नहीं समझ सकस। काकर बर बिहाव होय, के साल होय हे, पूछे के आवश्यकता नहीं हे। घर में जाके देख ले, माहौल देख के समझ में आ जाही, है ना? नया नया दीवान माड़े हे, नया नया अलमारी, नया नया सोफा, नया नया ड्रेसिंग, नया नया कलर टीवी, गंजी घघरा, बर्तन जाली, त समझ ले नया नया बर बिहाव होय लइका के। जे घर में 2 साल 3 साल हो जाए, वहां भी पूछने की आवश्यकता नहीं है। घर में जाके देख लो, मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजल पाउडर, गोरसी, टेडी बियर, फुग्गा, घुनघुना, त समझ ले 2-3 साल हो गए, एक आध नोनी बाबू आ गए घर में। अउ जे घर में माने 30-40 साल समाप्त हो जाए, वहां भी पूछने की आवश्यकता नहीं है। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो जोड़ों का दर्द, हिम गंगे, बनफूल तेल, मोतियाबिंद के चश्मा, चिपरा दवा। त समझ ले, 30-40 साल समाप्त। मोर बात के बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूं, काखर सम्मान कब तक, कब तक रहिथे सम्मान? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे भाई बहिनिया, आगे तोरे लुगाई जी, ऊ लुगाई कब तक भाथे? ऊ लुगाई कब तक भाथे, अपने अपन करवाते हैं, चार छ दिन के चांदनी है। फिर हाँ, कई झन मन के चेहरा अभी भी अइसे बना के बैठे नहीं, पूरा आयोजन के खर्चा ल एके झन उठात हे अइसे टाइप के। है नहीं भाई, पूरा खर्चा स्वयं नहीं उठाना है, अपन 10-20 लिखवाना है। लिखइया मन कर गा, नहीं हमन ओतके म पाव मान लेबो। हाँ, कोनो गांव बोरिंग पाबे, कोनो गांव कुआं, एदरी ताली नहीं बजाही तेकर मुड़ी में खसखस ले जुआं। फिर अंधियारी रात, चार छ दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही, अउ जिवरा तोरे उड़ाही रे। एक महल के 10 दरवाजा। जिंदगी में पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, पांच अउ पांच 10। ये शरीर के एक नाम दशरथ, कोन डहर ले प्राण के चिड़िया फुर्र के उड़ा गे, आईसीयू के मुहाटी में खड़े रहिबे तैं नहीं जाना। हाँ, ये शरीर के एक नाम दशेंद्री, कलबेंद्री नहीं, दशेंद्री। एक महल के 10 दरवाजा। अउ ये जतका आगू में टुड़बुड़ टुड़बुड़ करइया बइठे नहीं, नान नान लइका मन, ये मन एक महल के दू दरवाजा वाले। ओमन ला बाकी आठ ठन से कोई मतलब नहीं, ओमन शॉर्टकट वाले, ओमन एक महल के दू दरवाजा। बने बजाओ बाजा। कोने शंभू राजा किथे हव? अउ शंभू राजा भुला जाओ। पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, टोटल 10 दरवाजा। जमाना तेजी से बदल गे। गय जमाना, नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा साखी मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी तो जनरल प्रमोशन मन से कतेक उम्मीद करबे। कोरोना काल में बिन पेपर देवाय भुसरुंग भुसरुंग 2-3 साल ले पास हो गे। ते मन सीखही कते साल कथों। अभी के नान नान लइका मन ल तैं राम रामायण के चौपाई जाने कबे जानही, ओमन एके महामंत्र जानत होही। कते वाले बताओ? पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे, हाँ, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ओमे 40-50 झन कोरस करइया होगे। क्यों? ये मोबाइल, ये मीडिया बच्चों को जो सिखा रही है, बच्चे वही सीख रहे हैं, है ना भाई? 2 साल पहिली एक झन नानचुन लड़का के वीडियो आय रहिस हे, सरकारी प्राइमरी स्कूल के हाफ कुर्ता वाले, ओ देकर बइठे, आगूच में बइठे। एकन खड़े हो जा बाबू तैं, एकन खड़े करा दे, ओला कथों। तो देखी, तोर बारे में बता दों मैं। खड़े करा देना का, एकन ओला का। ले, ले, ले। मैं गाहूं तहां तुमन जान डरहू, अइहे वाले। जाने मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। आई, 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 ये मन रामायण वाले के बला हे, ये मन का ढंग ढंग वाले हो। अरे हाँ भाई साहब, मोर उद्देश्य का हे, हैं? मोर उद्देश्य ये हे, मैं साबित ये करना चाहत हंव, वो कार मिले रहिस इनाम में, कार मालूम हे? तो भाई, वो प्यार मोहब्बत के गाना गवैया ल 5-7 लाख के कार मिल गे इनाम में। अउ मैं इतना चिल्ला चिल्ला के मैं 1.5 घंटा से रामायण गात हंव, मोला अभी तक के 5 रुपया चढ़ोतरी नहीं मिले हे, त तुमन ला कइसन असन लगथे कथंव। लिखइया मन ला बन गिंजारो कथंव, मैं कहीं नहीं कहंव गा। हाँ, ये जमाना के प्रभाव हे। अभी के लइका मन ना केवल मोबाइल का खेल खेलथे, मोबाइल के गेम।